RK music presents. नहीं करणी है, क्योंकि कृष्ण भगवान ने गीता में कहा है कि दुनिया की कोई ताकत ही नहीं है जो आदमी का करया हुआ कर्म और उसका फल ना मिले किसे ने, हो ही नहीं सकता। भजन सुनना और आनंदित महसूस करना, इस दुनिया में ऐसा कोई नहीं जिसने फल मिला ना हो। क्या बताया है, क्या लिखा? हे मानव शुभ कर्म करया कर, ये कर्म करे का ये फल मिल जा। आज नहीं तो ये कल मिल जा। हे मानव शुभ कर्म करया कर, कर्म करे का फल मिल जा। आज नहीं तो कल मिल जा। हे मानव शुभ कर्म करया कर, कर्म करे का फल मिल जा। आज नहीं तो कल मिल जा। हे मानव शुभ कर्म करया कर, कर्म करे का फल मिल जा। आज नहीं तो कल मिल जा। हे मानव शुभ कर्म करया कर, कर्म करे का फल मिल जा। आज नहीं तो कल मिल जा। बड़े बड़े ऋषि, महात्मा, संत लोग, त्यागी लोग जो इस दुनिया में कर्म कर गए और कोई भी इसा कारण नहीं बण्या, चाहे दुनिया के परले पार तै उसने वा चीज देणी हो, परमात्मा उसने देगा जो उसके भाग्य में लिख राखी है। कोई दुनिया में रोकणिया नहीं है। क्या कहा पहली बात में, क्या लिखा? साधु संत महात्मा योगी, राजी सर्व त्याग के मां, राजी सर्व त्याग के। साधु संत महात्मा योगी, राजी सर्व त्याग के मां, राजी सर्व त्याग के मां। सब झगड़िया ने छोड़ रहवे, राजी सब अनुराग के मां, राजी अनुराग के मां। जो वस्तु तेरे भाग के मां, जो वस्तु तेरे भाग के मां, वो लाखां में भी टल मिल जा। झीला राम जी 100 रुपए से मान सम्मान करते हैं, 200 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। जगदीश नो मेहताब जी 100 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। ताज नो मेहताब जी 200 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद है, धन्यवाद। उदाहरण दिया के उनने कर्म करे। विधायक जी, ऐसे ऐसे लोग इस दुनिया में पार उतरे जिन्होंने लोगों की सेवा करी। अरे उनने जूती गांठी, लेकिन उननै इतनी भक्ति कर ली के खुद परमात्मा नै अपणे बराबर में स्थान दिया। ऐसे ऐसे लोग थे, अरे जो डाकू कुहाया करते वे भी भजन करके परमात्मा नै पागे। आप तो शुभ कर्म कर रहे हो, कोई रोकणिया नहीं है। क्या कहा दूसरी बात? वो एक कर्म करया ऋषि वाल्मीक नै, छोड़ दई बदनीति थी, छोड़ दई बदनीति। कर्म करया ऋषि वाल्मीक नै, छोड़ दई बदनीति थी, छोड़ दई बदनीति। ये कर्म करया रविदास भगत नै, मिली गंगा की सीधी थी, मिली गंगा की सीधी थी। कर्म से हाथी, कर्म से गति, कर्म से हाथी, कर्म से गति। कर्म से बुद्धि बल मिल जा। मानव कर्म करा, करेगा फल मिल जा। मानव कर्म करा, करेगा फल मिल जा। आज नहीं तो कल मिल जा। भाई 100 रुपए से मान सम्मान करते हैं भाई को बार बार धन्यवाद है, धन्यवाद। तीसरी बात में सुनियो सजनो, एक समाज में पता नहीं किस तरह का भ्रम फैल रहा है कि भाई ये छोटा है, ये बड़ा है, ये ऊंच है, ये नीच है, बना ना किसी किसी चीज चाल रही, ऐसा कुछ है नहीं। हाँ, भ्रम फैलाणिये बेशक कहते हो, लेकिन अपना इतिहास, अपने शास्त्र ये बात कभी मानते नहीं है। शास्त्रां में लिख राख्या है कि ऊंच नीच वो होया करे जुणसा माणस जिसे काम करता हो, जिसे काम करेगा उसा पद पा जाएगा। क्या कहा तीसरी बात में? तेरा कर्म से छोटा, कर्म से बड़ा, कर्म काम का मेल बताया, कर्म काम का मेल। कर्म से छोटा, कर्म से बड़ा, कर्म काम का मेल बताया, कर्म काम का मेल बताया। कर्मों के अनुसार मिले सब, लिखा होया वेद में पाया, लिखा होया वेद में पाया। कर्म से बंदा नीच कहवाया, कर्म से बंदा नीच कहवाया, कर्म से गाड़ी हल मिल जा। देव घोड़ा जी, 500 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद है। भागीरथ जी 100 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। एक सज्जन ने 100 रुपए और दिए, बार बार धन्यवाद। हेलो भाई जी, 100 रुपए से और मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। Hello, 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 hello. Krishna फौजी जी, महालक्ष्मी सीमेंट स्टोर, क्रेशर से। भाई 500 रुपए से मान सम्मान करते हैं बार बार, धन्यवाद है, धन्यवाद। आखिरी में सुनियो सज्जनो, शुभ कर्म करने से और तो क्या मांगोगे, भगवान भी साक्षात मिल जाया करे। और मिल्या है धरू भगत ने, उस कर्म करके, भक्ति करके ना अटल स्थान प्राप्त किया है। कोई कारण ही नहीं है कि आदमी का करया हुआ कर्म का फल मिले नहीं। आखिरी बात में क्या संदेश दिया है, क्या लिखा है? कर्म से गुरु, कर्म से चेला, कर्म से पूर्ण ज्ञान मिले रे, कर्म से पूर्ण ज्ञान। कर्म से गुरु, कर्म से चेला, कर्म से पूर्ण ज्ञान मिले, कर्म से पूर्ण ज्ञान। धन दौलत मिलती कर्मों से, कर्मों से संतान मिले, कर्मों से संतान मिले। परमानंद भगवान मिले, परमानंद भगवान मिले, जैसे दूध बीच में जल मिल जा। भाई सतबीर, 500 रुपये पहले, 100 रुपये से और मान सम्मान करते हैं। भाई को बार बार धन्यवाद है, धन्यवाद। आगामी समिति की तरफ से, साथियों की तरफ से, आदरणीय विधायक जी। अभी भाइयों ने हमारे बहुत ही आदरणीय पुरुषार्थ और त्याग की मूर्ति आदरणीय विधायक जी श्री सोमवीर सांगवान जी 500 रुपए से इन बच्चों को आशीर्वाद देते हैं। इनको बार बार नमन है, नमस्कार है। आगे की कार्रवाई।